वेलकम बैक नाज़रीन खिपरो जो इल्मी ऐं अदबी शख़्सियत साईं एम जुमन कुंभर असां सां गॾु मौजूदु आहे जंहिं इस्पार ते जंहिं लोकेशन ते जंहिं ॻोठु मीर मोहम्मद कहिड़ी मंझि असां प्रोग्राम करे हिन वक़्तु खिपरो हेडक्वाटर शहरु पहुता उन ॻोठ खां साईं मोहम्मद जुमन यकीन सुठी नमूने वाक़ुफ़ु हूंदो उते जे ज़मीनी सूरत हाल खां छाकाणि साईं जी हींअर जेका ड्यूटी आहे जंहिं स्कूल मंझि उहो स्कूल बि इन ई रूट ते आहे उन खां अलावा समाजी हवाले सां साईं जूं जेके ख़िदमतूं आहिनि उहे कंहिंखां ॻुझियूं न आहिनि ऐं उन्हनि ख़िदमतुनि जे हवाले सां बि इहो ॻोठु साईं जी नज़रुनि मां यकीननि गुज़रियो हूंदो साईं त पहिरीं त तव्हांखे आवाज़ टी वी न्यूज़ जे प्रोग्राम आहे सिंध में भलीकार चऊं था, था ता ता से हिकु आहे खिपरो जे, जे, आए, जे पासे मंझि वार्ड नंबर अरिड़हं मंझि ॻोठु मीर मोहम्मद कहरी टे सौ घरनि ते मुश्तमिल हीउ ॻोठु हिन जदीद दौर में बि केतिरनि ई बुनियादी सहूलियतुनि खां वांझियलु आहे उते का बि बुनियादी सहूलियत न आहे यकीननि तव्हां हिन खां वाक़ुफ़ु हूंदव छाजे करे मुंसिपल जे वार्ड मंझि ईंदड़ ॻोठु जेको आहे उहो बि जेकॾहिं हुकमराननि जे नज़रनि खां ओझल आहे त छा था सम्झो ॿिए पासे हिननि कहिड़ियूं खीर जूं नदियूं वायूं साईं मुंहिंजा खिपरो मीरपुखाज़ रोड ते मुजाहिद वाटर स्टॉप सां लॻोलॻि तक़रीबन अढाई अढाई सौ खां टे सौ घरनि ते मुश्तमिल ॻोठु आहे उन ॻोठ में कैरियुनि जो वॾो ॻोठु आहे तक़रीबन उन ॻोठ में अढाई टे सौ जेके घर रहनि था उन्हनि बुनियादी जेके सहूलियतूं आहिनि मामले में असां अञा ताईं उन में जेकॾहिं तव्हां वेंदो त तव्हां महसूसु कंदो त असां सदी या अरिड़हीं सदी जे दौर जा माण्हू उन दौर में ज़िंदगी पहिरियों मसइलो उहो आहे त हिन ॻोठ में सिहत जे हवाले सां का बि क़िस्म जी का बि सहूलियत न आहे माण्हू उन विचंदड़ बीमारियुनि में मुतलाउ माण्हू आहिनि पीअण जे पाणी जे हवाले सां तक़रीबन ॾेढ किलोमीटर परे खिपरो वाह आहे उतां खां वाटर ज़रिए ईंदो आहे पाणी उहो अॼु बि मेरो गंदो पाणी माल पीअंदो आहे त इंसानु उहे साॻियूं पाणी पीअनि था तइलीम जे हवाले सां अॼु खां पंज सत साल अॻे हुते प्राइमरी स्कूल हो जेको हाणे जेको ॿारनि जी एडमिशन जे माहौल जे हवाले सां स्कूल बंदि थी वियो स्कूल बंदि थियण करे उन सच पुछो त ॻोठु मीर महमद कहरी जो ॻोठु आहे उन में तक़रीबनि अढाई सौ खां टे सौ ॿार जेके आहिनि उनजी तइलीम तबा थी वई आहे ज़ाहिरी तरह तइलीम जेकॾहिं तबाह थी वई आहे त उन ॻोठ में बाक़ी जेके वॾा रहनि पिया बुज़ुर्ग रहनि था पोड़ा पका रहनि पिया उन्हनि में त शौर सम्झि आहे ई कोन उहे पौरित माण्हू आहिनि मज़ूर माण्हू आहिनि ऐं शहर में वञी पोरियो करे शाम जो पंज वठी अची उन में अटे आहिनि जेकरे हुन उनजे ॿारनि में स्कूल या तइलीम जी सहूलियत हूंदी त ईंदड़ु हुनजो मुस्तक़बिल जेको आहे सचपुच उन्हनि खे हिकिड़े क़िस्म जो सुठो माहौल मिली वेंदो उन करे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त उन ॻोठ में पीअण जो साफ़ु पाणी मुहैया करे ॾिनो वञे उन ॻोठ में इस्पताल जी सहूलियत मुहैया करे ॾिनी वञे उन ॻोठ में स्कूल जी सहूलियत ॾिनी वञे हाला हा हक़ीक़त इहा तव्हांखे ॿुधाईंदो हलां तव्हां पाण त सरज़मीन विज़िट करे ॾिसंदो छा साहिबु तव्हां विज़िट करे ॾिसी ॾिठो हूंदो त खिपरो खां मीपो ख़ासि खां खिपरो जेको छाहठ केवी जी मेन बिजली जेका लाइन जेका अचे थी पूरे तड़के खे बिजली जेका सप्लाए करे थी उहा उन कहरनि जे ॻोठ मथां बिल्कुलु मेन लाइन गुज़िरे थी पर इहो ॻोठु ख़ुदि जेको आहे बिजली जहिड़ी सहूलियत खां हक़ीक़त में हिन अहिड़े दौर में खेपरो सां लॻो अलॻि ॻोठु आहे शहर सां कप ते आहे खिपरे जे वार्डन में शुमारु थिए थो उन में जेकॾहिं हिन अहिड़े दौर में पीअण जे पाणी सहूलियतूं न हुजनि बिजली न हुजे स्कूल न हुजे सिहत जूं सहूलियतूं न हुजनि ऐं हाणे जेका ताज़ी हाली जेकॾहिं ॿोडि जेका पई हुई सच पुछो त हीअ ॿोडि में असां हितां गुज़रंदा हुआसीं परे खां असां चारि खां पंज पंज, पंज खां छह फुट पाणी बीठलो पोइ इलाइक़े जे मूंखे रज़रातनि उतां उतां करे मशीनूं घुराए ऐं उहो पाणी कढण जी कोशिशि कई पर इहो तक़रीबनि पंद्रहं खां वीह पंजुवीह टीह ॾींहं पूरो पाणी जे ॻोठु में इहो ॻोठु पूरो पाणी में घेर पोइ इलाइक़े जा माण्हू जेके आहिनि कुझु वक़्तु जा लल पलान करे पनाह वारनि रंधनि ते विया हुआ ॻोठु पूरो पाणी माना हेठि तमामु कॾाऊं आहे अंदरि कंहिं बि सिरनारियूं रस्तियूं या को बि पकियूं रस्तियूं वग़ैरह कंहिं क़िस्म जी सहूलियतूं न आहिनि ज़रूरत ॻाल्हि जी आहे त म्युनिसिपल कमेटी खिपरो जेको आहे उन में इहो वार्ड अचे थो उन वार्ड जे काउंसलर खे बि असां इहो अर्ज़ु कंदासीं हितां जे एम पी खे या एम एन ए खे अर्ज़ु कंदासीं जेको म्युनिसिपल कमेटी खिपरो जेको आहे सी एम ओ साहिबु गुज़ारिश आहे त इन ॻोठ खे बुनियादी सहूलियतूं जेके आहिनि उन मां आराज़ु कयो वञे त जीअं इहे हितां जा गोठाणा जेके आहिनि अॼु बि सोरहीं सत्रहीं सदी दौर में ज़िंदगी गुज़ारनि पिया इन माण्हुनि खे हिन जदीद एकी सदी जे तौर जे हवाले सां ज़रूरत वारियूं जेके शयूं आहिनि उहे इन्हनि खे मुहया करे ॾिनियूं वेंदियूं त इहे माण्हू ईंदड़ मुस्तक़बिल में कंहिं मंज़िल ते पहुचंदा साईं मुंहिंजा पाण वटि हिते एन जी ओस बि काफ़ी कमु कनि पियूं हिकु त उहे जी ओज़ जेके रजिस्टर्ड आहिनि हिकु उहे माण्हू आहिनि जेके ॿिए पासे प्रोजेक्ट वठी ईंदा डोनर हज़रात जेके लाहौर कराची इस्लामाबाद में उहे आउं सम्झा थो त हिते चोवीह खां अठावीह अहिड़ा माण्हू आहिनि जेके बिना कंहिं एन ओ सी जे हिते कमु कनि पिया मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते उहे नलका लॻाए ॾियनि पिया सोलर प्लांट वाटर प्लांट लॻाए ॾियनि पिया या उते समर पंप लॻाए ॾियनि पिया हिकिड़ी हिकिड़ी जॻहि ते बि इहे इनक्शाफ़ मिलिया आहिनि त हू हिकु नलके ते टे टे रपोटूं कनि था छा उहे माण्हू बि हिते को नलको या कुझु नथा ॾेई सघनि छा या उनखां अलावा पाण वटि हेतिरियूं फाउंडेशन कमु कनि पियूं कॾहिं उन्हनि बि इहो न आहे सोचियो त हीअ ॻोठु जेको आहे हीअ बुनियादी सहूलियतुनि खां वांझल आहे कॾहिं असां बि हिते भला खणी कमु कयूं हिन ॻोठ वारनि जे लाइ कुझु भलो थी वञे साईं एन जी ओस जे हवाले सां तव्हां ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त नॉन गवर्नमेंट ऑर्गनाइजेशन जेके खेपरो तलके में कमु पियूं कनि उहे तकरीबनि वाक़ई तव्हांजी ॻाल्हि आहे ॿ डज़न एन जी ओस हिते खिपरो तलके में कमु पियूं कनि कुझु रजिस्टेड आहिनि कुझु अनरजिस्टर आहिनि ऐं कंहिं वटि प्रोजेक्ट आहे के वरी पेटी ठीकेदारी जे हवाले सां बि एन जी हिते कमु कनि पियूं ऐं uh, उहे okay, खिपरो तलके में मुख़्तलिफ़ यूसिस आहिनि उनमें पंहिंजा पंहिंजा प्रोजेक्ट को सोलर प्लांट आहे वॉटर पंप आहे या लांडी प्रोजेक्ट आहे शैल्टर प्रोग्राम आहे रो रस्ती प्रोग्राम आहे या केश प्रोग्राम आहे ईअं मुख़्तलिफ़ु या वाइल्ड हुड आहे जेको जानवर पखी पालण जे हवाले सां जेको ॾिनो थो वञे इहे कमु कनि पिया पर उन इदारनि खे सचु पुछो त हिकु चक्कर न ऐं पाण ॿुधाईंदो हलां त पाक मशन सोसाइटी ते इदारो हिकिड़ो एन जी ओस कमु पियो करे ऐं उन्हनि खे असां रिक्वेस्ट कईसीं त साईं तव्हां वटि को पी एंड पाणी जे हवाले सां प्रोजेक्ट हले पियो हीउ हेॾो वॾो ॻोठु आहे अढाई टे सौ घर उन में तकरीबनि ॿारहं चोॾहं सौ पंद्रहं सौ आबादी जा इंसान रहनि था हिननि खे बुनियादी ज़रूरत पीअण ॾे पाणी जी सहूलियत कोन्हे तव्हां पंहिंजे प्रोजेक्ट जे हवाले सां हिते जेकॾहिं पीअण एड पाणी वारे सां हैंडपंप लॻाए ॾींदो नंढा जेकॾहिं ॾींदो त हीअ माण्हू बची पवंदा मसलनि सां हलिति मंज़िल ते पहुची वेंदा पर मूं ॾिठो पाक मशन सोसाइटी या ॿिया जेके फाउंडेशन वग़ैरह जे हवाले सां तव्हां जेके ॻाल्हि पिया कयो उन इदारनि तरफ़ां को बि रिस्पोंस हिन माण्हुनि खे कोन्हे नाज़रीन खिपरो जो बेबाक कलम धणी सैद नूर बुखारी असां सां गॾु मौजूदु आहे साईं जंहिं सां ॻाल्हि ॿोल कंदासीं साईं पहिरीं त प्रोग्राम इहा आहे सिंध में तव्हांखे भलीकार चऊं था से असांजी हमेशह इहा कोशिशि रही आहे त आवाज़ टी वी न्यूज़ जे प्रोग्राम हीअं आहे सिंध मंझि असां उहे मसइला उजागर कयूं उते जा मामला जेके आहिनि उहे हाईलाइट कयूं जेके चूंडियल निमाईंदा जनि अखियुनि खां ओझल भरियल हुजनि उहे अछड़े तरह जा सवें किलोमीटर अरांघा सफ़र छो न हुजनि खिपरो जे पसगिरद जा उहे इलाइक़ा छो न हुजनि अॼु जंहिं मसइले ते असां प्रोग्राम कयूं पिया उहो खिपरो खां ॿ किलोमीटर जे मुफ़ासिले ते वॉड नंबर अरिड़हं मंझंदड़ु ॻोठु मीर मोहम्मद कहरी आहे जेको हिन जदीद दौर बि बुनियादी सहूलियतुनि खां तव्हां बि हिते जा कलम धणी आहियो इहो ॻोठु तव्हांजे नज़रनि मंझि हूंदो तव्हां बि हिते रिपोर्टिंग कई हूंदी हिन जदीद दौर में बि इहो ॻोठु मुंसिपल जे वार्ड में हुअण जे बावजूदि बि बुनियादी सहूलियतूं न आहिनि तव्हां इज़े कलम धणी मामले खे कीअं पिया ॾिसो महिरबानी साईं पहिरीं तव्हां आवाज़ टीवी वारनि जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं मुख़्तलिफ़ इशूनि ते हमेशह पंहिंजो पाण मञिरायो आहे ॻाल्हि त कयो मीर मुद कहरी जे ॻोठ जी त सिंध जी सिंध जेका आहे असां मीर मुद कहरी जहिड़े किरदारनि सां ॻोठनि सां भरी पई आहे जिते कंहिं बि बुनियादी सहूलियतूं न आहिनि खिपरो जे हवाले सां तव्हांखे ॻाल्हि ॿुधाईंदो त मीर मुद कहरी जो ॻोठ में पीपल्स पार्टी जा जेका साल हुकूमत आहे उनजे अंदरि इन जहिड़ा ॿिया काफ़ी ॻोठ आहिनि जंहिंमें बुनियादी का बि

असांजा बाबो या असांजो चाचो जेको आहे सो हीउ असांजो जेको आहे माना अटो वठी ईंदा या घर में काश खणी ईंदा जेको असीं खाईंदासीं या पेट भरंदासीं पर उहे हुन जूं एसी ताईं आहिनि जो हू राति जो रातियूं बुखूं कटण ते बि मजबूर हूंदा आहिनि रहवासीनि जो आहिनि हीउ ॻोठु जेको आहे उहो नंबर जे अचे थो खिपरो खां सिर्फ़ु ॿिनि किलोमीटर जे मुफ़ासिले ते आहे पर टे सौ घरनि ते मुश्तमल समूरनि बुनियादी सहूलियतुनि खां वांझियल आहे ॻोठ स्कूल न आहे ॻोठ में पीअण जे का बि सहुलियत न आहे ॻोठ वासियुनि जा जदीद दौर मंझि बि तइलीम जहिड़े बुनियादी ज़ेवर खां महिरूम बणियल आहिनि हीउ मीरपुर ख़ासि मेन रोड ते वाक़ियो आहे पर अफ़सोस सां पवे थो त हीउ ॻोठु जेको आहे हुकमराननि चूंडियल निमाइंदुनि जे ओझल बणियलु आहे खिपरो म्युनिसिपल जी किरोड़े रुपिया बजट हुअण जे बावजूदि बि हिन ॻोठ को नाहे थी सघियो हाणे सुवालु इहो पैदा थिए थो त हिकु वार्ड जे ॻोठ में जेकॾहिं तरक़ियाती कमु थी सघे त ओवरऑल तालके जे ॿियनि ॻोठनि जी छा पोज़ीशन हूंदी फ़रहाल प्रोग्राम जेको आहे उनजो वक़्तु पंहिंजे पुॼाणी ते पहुची चुको आहे तंहिं खिपरो मां मेज़बान असद शाह खे ॾींदा इजाज़त इनशा प्रोग्राम में कंहिं नएं मौज़ू सां गॾु ज़रूरु हाज़ुरु थींदासीं तेसि ताईं सिंध सलामत साथ सलामत